बेबे सारी बाहणां ने एक हांसी मजाक की बात सुणावां, सुण ली। और के? हंसी आ जा थोड़ी, चुपचाप चौड़न घरां बैठे रह, एकले एकले रह। ले। अच्छा, एक गाम में एक जोहड़ के किनारे एक मंदिर था। और उस मंदिर में ये पंडे पंडे तो रह आए करें। मंदिरां में रहे। मंदिरां में रहे हैं। तो एक उनका हेड था बाबा। हाँ, तो इब गाम में तो इसा काम होवे है, दूध का तोड़ा ना, लासी का तोड़ा ना, घी का तोड़ा ना। हाँ, तो सारा तो वे ज्याणी मांग लिया करते। उन पंडां का तो काम उसमें चल जाता, क्यों सारा गाम में होता, गाम आले तो श्रद्धा समान घाल ले हैं सब। हाँ, जिसका भी मांगण जा। और जो बड्डा था ना बाबा, उसका कदे कोए, कदे कोए, उसका न्योता दे देता। आज म्हारे खाणे पै आइए, आज म्हारे खाणे पै आइए। आ तो गाम में के थोड़े घर हो हैं, वो तो मुश्किल बाटे बाटे आवे था। हाँ, तो वो तो खा पी के कति लाल हो गया। रोज क्यों बढ़िया खाणा खावे अपणा, कदे किसे का, कदे किसे का, उसकी तो रोज दावत छड़े। और हाँ, तो फिर एक छोरा था, उसका नाम पप्पू था। वो अपणी भैंस ने रोज पाणी प्याण जाता। और वो उस कंठारे धोरै आके, ओ बाबा, और उसने न्यू कहंदा, अरे पप्पू, मैं सारे गाम ने जिमा दिया, फिर तेरी माँ ने मैं जिमाया, तेरी माँ ने मैं जिमाया कोन्या। हाँ, तो बेचारा रोज जावे, वो रोज कहवे। हाँ, तो बोल्या, अरे माँ, एक दिन उस बाबा ने फूक दे ना तो उठा के, या रोज की टोह हट जाएगी, एक दिन दे दे उसका न्योता। वा बोली, रे बेटा, मैं जिमा तो दूं, तेरे बाबू का तो ये है ना, मोडे माडे कति पसंद नहीं। और आड़े मन्ने भी पसारेगा और मोडे में भी पसारेगा, क्यूकर जिमाऊं? बोला, देख ले कुआं मौका मिल लेता है। तो बोली, ले भाई, देखूंगी कुआं, तेरा बाबू किते बाहर बुर जावेगा ना, हाँ, तो उसका कराएंगे काम, बुला के जिमा देंगे, कट जाएगी रांद उसकी। तो एक दिन वो उसका बाबू बोला, भाई, मैं तो हनी आज खाद बीज लेण जा हूँ, अर शहर में जा हूँ। बोला, ठीक है। तो बोला, तड़का जाऊंगा। बोला, ठीक है, तू चला जाइए। हाँ, तो वा बोली, हाँ बेटा, तेरा बाबू तो जागा तड़का उसने खाद बीज लेणे, और तू आज उसने न्योता है, उस बाबा ने कह आइए तड़का म्हारे खाणा है। बोला, ठीक सै। हाँ, तब उसने तो जाके कही, बोला, महाराज जी, तड़का म्हारे खाणा है। बोला, ठीक सै। तो हाँ, तो महाराज ने तो तड़का उठ के बखते नहा धो लिया और उसका बाबू चला गया खाद बीज लेण। और उसकी माँ ने तो बेचारी ने तड़का नहा धो के और अपणा रसोई रसाई बणा दी और उसकी चौकी चाकी बिछा दी। और बोली, जा रे बेटा, बुला ले तावळा सा, कदे तेरा बाबू आ जा। उन्ने तो जांदे ही फिर कही, महाराज जी, आ जाओ जल्दी, खाणा बण रहा है। महाराज जी तो अपणा पाछे पाछे धरी लंबी लंबी टांग और आ गया। उसने तो खाणा उसका परोसण दे, और वो पलाथी मार के बैठा। अरे इतना उस बाबू ने आके आवाज दे दी, रे पप्पू। महाराज जी ने तो मुश्किल होगी। ये बोला, कित के खाणे खावेगा? अरे पप्पू ने, माँ ने भी। माँ बोली, बेटा, काल आ गया कि बाबा का, फिर मेरा भी। बोला, के करां? हाँ, तो बोला, देखी जाएगी। बोला, तू बाबू गया था खाद बीज लेणे? बोला, अरे गया तो था, फिर दुकान बंद सै, आज तो कोनी मिला, मैं तो तड़का जाऊंगा। बोला, जा तो फिर उड़ै घेर में चक्कर मार आ। बोला, ना भाई, घेर घेर में कोना, मैं तो होक्का भर कर आड़ै होक्का पीऊँ। वो तो होक्का भर कर तळै पौड़ी में बैठ गया। अर महाराज जी ने न्यू मुश्किल हो रही, कड़े के खाणे ते काढ दे, क्यूकर काढेगी। हाँ, वा न्यू बोली, कोई रास्ता कोन्या, यो ही रास्ता था, इसके मैं यू बैठ गया तळै होका भर के, तो कित का काढूं? बोले, अच्छा, हाँ। बोले, फिर के मैं उपाय? बोले, उपाय यू सै, देख खूंटी पे या तो घाघरी टंग री, अर यो कुर्ता टंग रहा, या चुंदड़ी ओढ़ कर इस चक्की कै लाग जा, पीसणा पीसण, पीसणा पीसण लाग जा। ना तो देख ले, आज तो मारे जावांगे। बोले, अच्छा, के कर डरदा? अब उसने तो घाघरी पहरी, कुर्ता पहरा, चुंदड़ी पहरे, और उसकी बहू ने तो धर दिया, अच्छा, उसके ऊपर आगे कट्टा गेहूं का। और भाई लुगाई पै तो सहज पे से उसका तो अच्छा मस्त था, जहर थी उसमें तो घुमा दिया। उसने तो पूरा चून पीस के गेर दिया। और वो क्या जावे? अर बाबा न्यू करे, खोड़ भर से भांडा छूटेगा। तो फिर बाबू बोला, आज या कौन पीसण लाग रही है? आज तो बहुत तेज लाग रही है पीसण, और घणी वार की लाग रही है। हाँ, तो बोली, बताऊँ, ये जो फलाने पड़ोसी है ना, इनकी या चाकी खराब हो रही है, या कई दिन का पीस के लेके जावेगी। तो मैंने न्यू कह दिया, ले बे थारी इतने ठीक हो, इतने पीस ले जा, तो या पीसण लाग रही है। बोला, ले अच्छा, तो कोई बात ना, पीस लेण दे, मैं तो आड़े लोटूं हूँ। ना होका पी के और ओढ़ के चादर लोट गया। अरे भाई। इब कित का लिकड़ा? मोढा तो मंड रे। पसीना पसीना, पसीना पसीना। सारा गाम का माल काढ़ दिया मुंडी का। जब 2 बज लिया ना, जब न्यू बोला, ले भाई, जा हूँ मैं तो घेर में, और इब ले आऊंगा डांगर ढोरां ने खोल के। जब वो चल लिया, वो तो डांगर ढोर खोल के मोढा तक काढ़ घाघरी, कुर्ता चुंदड़ी फेंक के भाज ली। भांडा मुश्किल से। घाघरी पर आगन काढ़े ना दे, निको या ते पड़ोसन की। भाज गया होता है। और फिर भाजे भाजे पाछे। ओ पप्पू तो रोज उड़ै भैंस प्याण जावा और बाबा उड़ै मुंह मरोड़े बैठा। मुंह मरोड़े बैठा, कुछ नहीं बोला। खाना तो खा लिया होगा। हाँ। कित खा लिया? डर में उसने तो जान बचानी मुश्किल हो रही, कदा खाना खाना था। और वो तो पानी प्याण जा, वो तो मुंह फेरे बैठा। बोला, रे माँ, वो बाबा तो नाराज हो गया। बोला, पहला तो बोल रहा था, इब तो बोलता भी कोना। बोला, मुंह फेर ले, हमने देखते हैं। बोला, रे बेटा, देखांगे एक दिन फिर, जब तेरा बाबू के घर ना जागा ना, वो जमाना तो पड़ेगा। बोला, ठीक सै। तो हाँ, तो कई दिन पाछे फिर उसके बाबू ने आ गया कुछ काम। बोला, भाई ले तड़के जाऊंगा। हाँ, तो उसकी माँ बोली, जा बेटा, इब कह आइए उसने, और तड़के तैयार है रसोई। तो वो गया, वो जोड़ बजन बोला, महाराज जी, बोले ना महाराज जी, तो महाराज जी बोला, तड़का न्योता है तेरा। न्यू बोला, पहला पीस का था, वो खत्म हो गया के? और पिसवा हो गया। पहला वाला खत्म हो लिया। और धर दिया होगा पीस में तेरा।